Hanumangarh और इमिल बेंगरा डांगरिया। साथ में मोर संगे एक बार सेंट्रल कमेटी के vice president, sports secretary और বিভিন্ন डिस्ट्रिक्ट से अवाल पर एक पर प्रेसिडेंट सेक्रेटरी, आदिवासी सिनेमा इंडस्ट्री से अवाल जितना है वर्कर्स मन और एक फील्ड में जितना ही जमा है पर विभिन्न आंचलिक committee, district committee plus बागान बस्ती से अवाल आयो आमा भाई बहन मन के मोर बाटे से उलगुलान जोहार जनात हो। जोहार, जोहार हो। ठंडा लगा थे नहीं? लगा थे कि नहीं? মই রাউর মান ठेन মই स्पीच देख लाई आया हो। मैं राउर मान से एकदम सिंपल भाषा से राउर मान संगे बातचीत करेगा हूँ, कारण आज ढेर भाषण मार ली हमने। मोर एखन संगठन करके हुआ थे, अराउंड 24 साल हुआ थे संगठन करे, तो वो हिसाब से मैं भाषण मारे नहीं चाहत हो। मैं राउर मान संगे बातचीत करे खोजा था। राउर मान के किबा किबी पूछबो, राउर मान भी आंसर देबो, মই भी बात करबो। তো কেউ যদি কাহবা প্রদীপ ভাষণ মারলা কলে নি কাহবা যে প্রদীপ ভাষণ মারলা, মই ভাষণ মারেক নিয়ে হও। আর মই ভাষণ মারেক নাই জানো না, মই শিখাত হয় এখনো भी। আর ভাষণ कैसन मारन मैं को नहीं जानू, कारण मैं नहीं लिखो ना। मैं और दिल में जेटा सोच आवे, दिल में जेटा जायत करले जेटा जागृति है, वही चीज के मैं एक्सपोज करो, वही के मैं एक्सटेंशन करो ना, वही के एक्सप्रेस करो। मोर दिल में जायत कर लगिन काहे ओके एक्सप्रेस करो। मैं रेडीमेड कहानी बना के नहीं जानो। I am not a writer, I am not a story maker. सेले प्यारे भाई बहन मान, आज के दिन के दिकुन मुझे चिंता लगा थे। आज के समाज के दिकुन हमने के बहुत थार थारी कपा थी। आसाम के आदिवासी मन के अवस्था इतना बेया होते जाते day by day. इके जे के बचाई, के जिगाई, के सुरक्षित करे, सेटा लाई हमने के बहुत चिंता हुआ थे। ইকোটো অলপ কমাই দিব। इस समय में हमें देखा थी असम के कैसन माने पॉलिटिकल सिनारी बना थे। राजनीतिक भावे, आइन कानून के बारे में हमने के आदिवासी तथा उरांग, मुंडा, संताल, खाड़िया, गोंड, सावरा, पोरजा, भूमिज बड़ाई कोनो अवस्था ना के कहले गलती नहीं के। असम में सिर्फ हमने के वोट देख ले फिर जिंदा रखा था। आज मान ले माना, नहीं मानने नहीं माना, हेटे खटा। सिर्फ यह उरांग, मुंडा, गोंड, खाड़िया, सावरा मान के सिर्फ असम में वोट देख ले जिंदा रखा थे। उकर लगे रौर मन के रेशन देवा था बिल्कुल बोला थे। आज मानले मानबा, नहीं मानले नहीं मानबा। ढेर आदमी मान হয়তো এখন যেমান বিজেপি में हनुमान খারাপ পাবাই, খারাপ पाले से नहीं हुई। प्यारे भाई और बहन मान, मोय भी बीजेपी कर लगिन एक समय में 2016 में बीजेपी सरकार बना के हमें सपोर्ट कर रहे। उकर लगिन हो तो हम आदिवासी छात्र होता एक नंबर स्टेज में खड़ा हो रहा है। आज एक मन बीजेपी की नहीं करा था, से समय हमने खड़ा हो रहे। आज যদি बीजेपी सरकार के बनाए में हमारा अधिकार रहे, बीजेपी सरकार के बनाए रही, तो आज যদি जायत के काम नहीं करे হলে बीजेपी सरकार के गाड़ी कर उतने अधिकार है हमार, হয় না নহয়? उतने अधिकार है। যেহেতু হে आदिवासी मन बीजेपी के वोट देकर बनाए रहे, तो इस समय में बीजेपी सरकार आदिवासी के भुलाले से नहीं हो बाबा। आदिवासी के खून में है। जे बोले का डायरेक्ट बोलबा, पीछे बाटे से बोले आदमी नहीं लगे हमने। राउर ब्यापाले पा सर्बानंद सोनोवाल सर, राउर के बारे बार हमने बोली। राउर तो आदिवासी भाषा भी बुझिस, आदिवासी के अवस्था क्यों भी जानिस, हमने के कितना माटिया है, बाड़िया है, नाइखे सब जानिस। उकार पीछे भी हमने कितना कागज दे हिसाब ना खे। उकार पीछे যদি আমার दुख के बुझ नहीं पाবে হলে আমি का करबे বল? যদি हमने कितना भी पावाला आसाम के उरांग, मुंडा, सांताल, खाड़िया, गोंड, सारा भूमिज बड़ाई किसान मान के, प्रजा मान के হলে आसाम से निकलाई देवा, ना हले आसाम में একটা कोना के दिखाई देवा, हम उ जगह में रहबोई। लेकिन हमने के का लाई कुकुर बिलाई রকম রাখবা, ওটা আমি মানেক নাই পারিল, কারণ भारत के संविधान के মতে আমিও ভারতীয় লাগি। লাগি কি নাই বলা? লাগে। লাগি কি নাই? লাগে। भारत के संविधान के हमार लगे नहीं लगे नौका। जयपाल सिंह मुंडा যদি भारत के संविधान बनाक में একটা सदस्य रहे, तो जयपाल सिंह मुंडा के वंश हमनी लगी। लगी नहीं बोला? লাগে। लगी नहीं? महात्मा गांधी के वंश लगी। लगी कि नहीं? डॉक्टर आम्बेडकर के वंश लगी। যেহেতু we are ভারতীয়, we are Austric গোষ্ঠী के आदमी लगे, द्राविडियन गोष्ठी के आदमी लगी। लगी नहीं बोला? লাগে। ऑस्ट्रिक गोष्ठी, द्राविडियन गोष्ठी, उकर पेछे हमने गोंड, खाड़िया, पोरजा, भूमिज बड़ाई सेलाई भारत का संविधान आरजिया का हेला। We are indigenous people of India. মই নাই কাহাতো, আমি কোৱা নাই। ভাৰতৰ সংবিধান কয়, ভাৰতৰ আৰজিআই কয়, ৰেজিষ্টাৰ জেনেৰেল অফ ইণ্ডিয়া। সেইটোৰ মতে, ভাৰতৰ সংবিধানৰ মতে অসমত থকা ওৰাং, মুণ্ডা, চান্তাল, খাৰিয়া, গড়, ভূমিজ, বাৰাইক বিলাকক এছটি অতি সোনকালে দিব লাগে চৰকাৰ, নহ'লে আমি কম্প্ৰমাইজ নকৰোঁ। আপোনালোকে বেয়া পালে পাক, ভাল পালে পাক। কাৰণ আজি বিজেপি চৰকাৰ আপোনালোকৰ 4 বছৰ 8 মাহ পাৰ হৈ গ'ল। এছটি দিবৰ কাৰণে আপোনালোকক কি ভয় লাগিছে ৰে? আপোনালোকে যদি ইমান ডাঙৰ ডাঙৰ কাম কৰিম বুলি ভাবিছে, make in India, model India, क्या क्या इंडिया बनाबाय पाथा नाखे, लेकिन आदिवासी के যদি এসটি দেখ নি পারবা, এগুলা বাতকে মানবই? বিশ্বাস করবই? বিশ্বাস করবই? আমি এসটি হে খুঁজছি, আসাম কি খুঁজছি নাকি বলো তো? আসাম কি খুঁজছি? বাগান কি খুঁজছি না মাটি খুঁজছি? लेकिन जोन आदमी मन आसाम के खोजा था 50-50, ओमन का संग हले पतिया तो मन कले देते थे। आज हमें हमार जन्म अधिकार, जोनटा নাকি identity, ST status, schedule tribe, ওটাকে কালে দেখনা পড়াতে। যদি উतना পাওয়ারফুল সরকার লাগে হলে এসটি স্ট্যাটাস খোঁজাতে কেকরো ভরাল के धान पैसा हमें नहीं खोजाती। हमके पैसा टाका दरकार नहीं खे। हमें हजार बार मेमोरेंडम दे, वहाँ मोबाइल नहीं खोजी, लेकिन का करा थे सरकार? बागान के आदमी मन के मोबाइल दे है। মই नहीं जानू के के दे, तुम तो जाना के दे है मोबाइल, के मोबाइल दे है बागान में सरदार के। का लगे? ताकि सरदार मान बागान के आदमी मन के फुसलाई फुसलाई कौन बीजेपी के वोट देख लगे, बिल्कुल फुसलाई के मोबाइल के देहन। लेकिन हमार जात में ढेर कोई बढ़िया काम करा था, वो है मोबाइल के देख कौन हमार आदमी मन के बढ़िया रास्ता बुझा था। यूट्यूब चैनल के देख देख कौन हमार आदिवासी का दशा व्यवस्था के करा था से करला यो मोबाइल के बढ़िया में यूज करा था से करला के जोरदार तालियां। এখান পারলে সে আউরে মোবাইল খোঁজা সব কই খোঁজবাই কি নাই বলা? মহিলা মানুষ সব কই মোবাইল খোঁজা। আর বলবা সরকার, আপনার লগত আমি ডাইরেক্ট কথা পাতিম। যেহেতু হেমন্ত বিশ্ব শর্মার নাম্বার দেহে দেহেন নাই, দেহেন নাই, ডাইরেক্ট কথা পাতিম স্যার। যেহেতু আমার দুঃখ বেদনা বহুত আছে, আমার মাটিও নাই, দরমাও বাঢ়া নাই, পয়সাও নাই, এইটোৰ কাৰণে চৰকাৰ আমাক চাব লাগিব, নহলে আমাৰ আদিবাসী মৰিব লাগিলে কিন্তু অসম নাবাচে, একেবাৰে খাটাং। আসাম নাই বাচে। আজ যদি আসাম বাঁচাক লাগে, নাগা সে আদিবাসী মানে আগে লড়াই লাগে, লাগে না নাই বলা তো? লাগে না নাই? आज हजार हजार आदिवासी मरा था बॉर्डर एरिया में। का लगे? एकमात्र आसाम के बचाए। उकर समय में যদি आदिवासी के ফান্ডামেন্টাল রাইট বলা বস্তুকে যদি বঞ্চিত করে, ও সরকারকে আমি সরকার নাই কাবো। উখে পারলে সে এই इलेक्शन में, कमिंग 21 इलेक्शन में बाय बाय करेक लाई एखने से लगे लगी। लगे कि नहीं बोला? लगবে কি নাই? बीजेपी हमार दुश्मन नहीं लगे, कांग्रेस हमार दुश्मन नहीं लगे, बाट বিজেপি অলরেডি পাওয়ার মে রাই কোন যদি এসটি দেখ নাই পারি হলে তোর কাম নাকে বিলকুল আমি বলবো না নাই বলা? বলবো না নাই? से बीजेपी हमार बाप लगे, हमने के चला थे से कर लाई बीजेपी के एसटी खोजा थी। बीजेपी के नहीं कुछ का बेले के खोजे ना बोले की बोला तो बेले के खोजे जाबो। बीजेपी के हाथ में खान पावर है, मोदी के हाथ में पावर है, सोनोवाल के हाथ में पावर है, हेमंत বিশ্ব शर्मा के हाथ में पावर है। से कर लाई উখে জিন বলবো, বলবো কি নাই? পল্লব লোচন দাস আমার দাদা লাগে, হেমন্ত আমার দাদা লাগে। কে কে খোঁজে যাব? কে কে ঠেন যাব? মই বাত কারে খোঁজা তাখানে বলো, কে কে খোঁজে যাব বলা? এসটি কে কে ঠেন? ম্যানেজার ঠেন, ম্যানেজার ঠেন এসটিও নাই পায়, পায় বাগানকার হাজরাও নাই বাড়ি। আজ এসটি যদি পাওয়াই হলে সর্বানন্দ সোনোয়াল और ग्रुप ऑफ मिनिस्टर के चेयरमैन हेमंत बिस्वा शर्मा, जे तो लास्ट महीना में 9 तारीख के बैठक में बोल रहे जे आदिवासी मन के एसटी कराई देबो। यहाँ के फंडामेंटल राइट के हिसाब में 6 schedule, 8 schedule, 5th schedule के धारा में हमनी के पावर पावाई कहाँ देला? বেলেগ বেলেগ জনগোষ্ঠী মানে অটোনমাস কাউন্সিল দেলাক, আমি কোনোদিন বিয়া নাই পাথিয়ার নাই পাব। आज সেরকম আমি তো কোনো নাই পাই। और इस समय में हमने बोलबन कि हमारे लिए ढेर काम करा थे। आज कल हमने के काराम कर छुट्टी दे है, उटा বা ছুটিটা লাস্টিং হই না নাই কোনো গ্যারান্টি রাখে, লাস্টিং হই না কোনো গ্যারান্টি রাখে। কারণ ইসান चीज मान हमने के विश्वास दिलक नहीं पाए रहा, से कारण हमने कहे लगा बाধ্য, যেহেতু নিজে গাই রহে এসটি দেওয়াই দেব। আর আজ যদি রহে আদমি কাহে মই এসটি দেখ নাই পারবো, হলে দার মানে का दाल में कुछ कला है, उटा है बुझे लगा हुआ थे। से बीजेपी सरकार যদি আমার আদিবাসী কে এতনাই ভাল পায়। और आदिवासी के वोट यदि बीजेपी सरकार के लागी होले, एहे 2020 में आदिवासी के एसटी दियो, नाइले भोट नहीं, उके हमें ठेपो देबो। का होय ना नहीं, होय ना नहीं? अरे भाई, हमार तो कोनो पॉलिटिकल पार्टी ना खाए, कोनो ना खे, हमार अकालो ना खे, भोरालो ना खे, हमार एक बिता माटियो नहीं खे। इस समय में सरकार के ना लड़ाई करबो तो के काटिन जाबो? बोला, के काटिन जाबो? माटी के मेयादी पाट्टा देख लागले, बीजेपी सरकारे देख लगे होले मेयादी पाट्टा पाबो। उटा बेले कहाँ मंदिर में गेले नहीं पाबो, कहाँ गिरजा में गेले नहीं पाबो। सेले प्यारे भाई बहन मान, बीजेपी सरकार जेहेतु रूलिंग गवर्नमेंट में है के, इबार देखा, भारत स्वाधीन होय 71 बछर होला, एकोटा आइन कानून हमारे लिए बना है? बना है? साल में एकटा आइन बनाले से खान 73 आइन हमार लागिन होता। लेकिन आज देखा, बड़ो भाई मान लागिन तीनटा चुक्ति होला। आसू के संगे একটা চুক্তি হয়, नागामान संगे कितनाटा चुक्ति होते हमें नहीं जानेल। সেরকম সব से যদি চুক্তি কারেক্ট পারেন, तो हमारा आदिवासी से चुक्ति करेक्ट लगे कि नहीं? बोला, लगे कि नहीं? बोला। आज तो हमार जात के नाम के उल्टा पुल्टा का का कर शेष कर देते हैं। लेकिन आज हमें स्पष्ट बोला थी, हमें मुंडा लगे, उरांग लगे, खाड़िया लगे, गौड़ लगे, सावरा लगे, पारजा लगे, भूमिज लगे, उड़िया लगे, लगी ना नहीं? लगी कि नहीं? वो नाम से हमें जिए चाहे ना कोनो बेलेग नाम से जिए चाहे? बतावा, कौन नाम से जिए चाहेला? हाँ, का? नाम से। आदिवासी तो आज एक इंडियन हिसाब में हमें आदिवासी लगे। आदिवासी माने ट्राइबल, ट्राइबल माने आदिवासी, आदिवासी माने इंडिजिनियस पीपल ऑफ इंडिया। सेले प्यारे भाई बहन मान, हमें कोनो भारत के संविधान के बाहर से को नहीं खोजा थी। विदिन भारत के संविधान में राय कोन सरकार के दाबी करा थी, অতি সোনকালে আমাক আদিবাসী ট্রাইবেল দিব লাগে। ট্রাইবেল হেতুর কাৰণে দিব লাগে, যেহেতু আমাৰ মাটি সুৰক্ষিত নাই, আমাৰ চাকৰি সুৰক্ষিত নাই, আমাৰ ভাষা সুৰক্ষিত নাই, আমাৰ জাতি সুৰক্ষিত নাই, মই নিজে প্ৰটেকশ্যনত নাই। সেইটোৰ কাৰণে আমাক ট্ৰাইবেল লাগে, সেইটোৰ কাৰণে আমাক এছটি লাগে। এনে এছটিটো গলত মালা নিচিনা পিন্ধিবৰ কাৰণে এছটি খোজা নাই, হয় না নহয়? হয় না নহয়? এছটি আমাৰ জন্ম অধিকাৰ হয়, এইটো বেলেগৰ অধিকাৰ নহয়, নিজৰ অধিকাৰহে খুজিছো। সেইটোৰ কাৰণে চৰকাৰ, আপুনি ভাল পালেও বেয়া পালে আমি কম, হাজাৰ বাৰ কি লাখ লাখ বাৰ আমি কম। কাহবে কি নাই বলা? বলবে কি নাই বলা? সেলাই আজ যদি आदिवासी के डेवलप करे इच्छा करे, हमने हमार जात मन के उन्नति करे खोजा थी, बोला रौर मन, हमार जात के उन्नति करे इच्छा है ना नहीं? बोला। आहे। आए ना नहीं? आहे। शहर चैलेंज करे, विजन 2030 तक हमारा आदिवासी मन के घर घर में स्कूटी होएक लगी, बाइक होएक लगी, गाड़ी होएक लगी, पक्का घर होएक लगी और घर घर में सब कोई मैट्रिक पास होकर खत्म होएक लगी। उटा हमें चैलेंज करा थी। बोला, इकर में आग्रह है कि नहीं? इकर में मानती है कि नहीं? आज रावर मन যদি पैदल काम करके जावाला बागान में पैदल, हमें चैलेंज करा थे, बागान में काम करे जापाय हलो हमार महिला मन स्कूटी चलाए कुन जाए कुनार बागान में काम करे लगी। उटा हमें चैलेंज करा थी। चले प्यारे भाई बहन मन, स्कूटी में चलाए कुन जापाय बागान में काम करे लगी, छोकरा मन बाइक चलाए कुन जाए लगे बागान में काम करे लगी। उटा हमार फंडामेंटल राइट लगे, उटा हमार डेवलपमेंट के একটা सीन लगे, तुखे हमें लागू करे को जाती। रावर मन इकर में सहमत है कि नहीं? হ্যাঁ কি নাই? না এরকম কুকুর বিলাই এরকম যাব? বলা, কোনটা? যদি কুকুর বিলাই এরকম জিয়ে খোঁজা, তাহলে মই হালা নাই করবো, সিধা ঘর যাব। কই বলা, কেকার ইচ্ছা নাকে महाजन होएक লাই? केकार इच्छा नाके महाजन होएक लाई? हाथ उठाओ तो। उकर महाजन होए इच्छा ही नाके। केकार धानी आदमी होए इच्छा है? हाथ उठाओ। छोकरी मन नहीं उठाता है, सोचा था कि हाँ बस शादी हो गड़बड़ ही ना सोचा था। जोरदार तालियां, सब कोई धानी हो खोजाती। आज मैं जाने चाहबा तो 2020 भीतर में आदिवासी के एसटी देख के लगे बिल्कुल आंदोलन करे के कारण इच्छा है? हाथ उठावा, जोरदार तालियां। 2020 भीतर में बागान के हाजिरा 350 है के लगी ना दिगदार है? हाथ उठावा, कितना जन करबा? धन्यवाद, जोरदार तालियां। बागान के हाजिरा हमार प्राप्य लगे, के करो नाना कर पैसा नहीं खोजी खोजी खोजा थे। मोर नाना नानी हिया काम कर रहा है, मोर नाना नानी भांगा है, ओ बागान के हाजिरा पाइक हमार अधिकार है ना नहीं? पाइक लगी कि नहीं? सरकार যদি সরকার এবার আমার হাজিরা নাই বাড়ায়, লেবার মিনিস্টার কে এখান যায় কোন ওকে ঘেরাও করবো। এবার लेबर मिनिस्टर हमार संजय किशन যদি हमार बागान के हाजिरा बढ़ाए नहीं पारी, ओको घरे शांति में सुतेक नहीं देबो। होई नहीं? बोला, जाने कि नहीं? रौरमान आंदोलन करबानो नहीं? घर में बैठ रहने से कोनो ना है। प्यारे भाई बहन मान, ढेर कोई अबाए, ढेर कोई पॉलिटिकल के एजेंट बना बाए, फुसला बाए, तो उनके चाउर देवा थे, पैसा देवा थे, टाका देवा थे। ठीक है, काय लाख टाका देला हमने के? बोला, काय लाख दे है? कितना दे? 500 टका, 1000, 2000, 3000, 7000 दे है नहीं? हमें खोज रहे 7000 टका खोज रहे। हम नहीं खोज रहे, माटी खोज रहे। माटी के पट्टा दे, माटी दे और एसटी दे कोई कह रहे। हमने हमें पैसा नहीं खोज रहे। हमारा आदिवासी मन जिंदगी में मैं कहाँ भीख मांगे नहीं दिखा। तो नहीं दिखा कहाँ आदिवासी के भीख मांगे? टाउन में भीख मांगे हमारा आदिवासी जात के दिखा? मैं नहीं दिखो। लेकिन आज यह सरकार मन आदिवासी के भीख मांगा बनाए देहन। तू कर दाई उमान लगाई ना नहीं बोला, उमान लगाई ना नहीं। बागान के हमनी भांगली, माटी के हमनी भांगली, तो ये माटी के पट्टा पाए के हमार अधिकार है ना नहीं बोला? आए ना नहीं? अधिकार आहे तो सरकार संगे लड़ाई करे लगी। इसने घरे बाटले हमें नहीं पाबो। সেলাই আজ ট্রাইবেল বেল্ট এন্ড ব্লক কেউ নাই বানায় তা আমার বিরসা মুন্ডা, যেটা নাকি ব্রিটিশ के संगे लड़ाई कर कोने ट्राइबल बेल्ट एंड ब्लॉक कर आइन कानून बनाए कोन गलाई भारत में। लेकिन ओहे अधिकार के आज हमें आसाम में नहीं पाती। ट्राइबल बेल्ट एंड ब्लॉक जोनटा नाকি सिक्स शेड्यूल के अधिकार लगे, ওটা हमें नहीं पाती। आज ओहे सिक्स शेड्यूल के अधिकार के दूसरा मन सिक्स शेड्यूल में ढुकाई कोन हमार माटियों के नाम जारी करे, मेयादी करे के बंद करत है। एखान भी देखबा, बीटीसी में आज ट्राइबल बेल्ट एंड ब्लॉक के नाम में, सिक्स शेड्यूल के नाम में वहाँ मियादी माटी करे बंद कर रहे हैं। कार्बी आलং में अलाउ নাখে, ডিমা হাসাও में अलाउ নাখে, যেহেতু वहाँ सिक्स शेड्यूल एरिया लगे। কাল যদি এহটা ट्राइबल बेल्ट एंड ब्लॉक में ढुकाई दे पाएन হলে আমার আদিবাসী 12 से 13 বাজে। এখন বলা, 12 বাজে দেব নাকি? 12 বাজে দেব নাকি? আমার আইক के রাগু के माटी के কেখন লেখ দেব নাকি বলা? जे हार मान आदिवासी जिंदगी सोचाला, आदिवासी मान जाल जंगल जमीन से जुड़ल जाते लागेन। आदिवासी যদি রাউর মান के माटी নাখে, माटी के बचाए नहीं पाराल হলে राउर मान आदिवासी बन के नहीं पाराल। राउर मान হয়তো কোনো কোনো উল্টা পুল্টা যাইতে হয় পারাল। आदिवासी मान के नाम में माटी रहबे घरेल, गाछ गुछनी रहबे घरेल, पानी पूजा इगला हमने सम प्रार्थना करेला। आदिवासी माने जाल जंगल जमीन से जुड़ल जाइत मान लगेन आदिवासी। तो राउर मान बोला, राउर माने माटी से जुड़ल जाइत लगा कि नहीं लगी कि नहीं? এই माटी के अंश हमनी पाइक लगी कि नहीं? सेला प्यारे भाई भाई मान, हमार जाइत मान भीख मंगवा नहीं लगन। हमार जाइत मान लगे खेती कर कुन खावे जाइत लगाए। हमार जाइत मान लगे गाछ गुछनी के सेवा पूजा कर को रखाए। हमार जाइत मान लगाए सिकर ले करम पारा पुसु परा बिगला की मानिला। मानिल के नहीं? हमार आगे कर पूर्व पूर्व में हमें गाछ काट नहीं काटत रही। सुकना गाछ के काटे के हमार उल्टा परमिशन रहे। आगे सुकना गाछ के काट कोन खुड़ी खात रहे, किबा किबी करत रहे। लेकिन आज के जुग बदल गला यार। एखन का करे ना, दूसरा मान जंगल भांग भांग कोन ले लेलाय और बदनाम हमने के करे ना। फॉरेस्ट एक्ट 2009 कर अधिकार में हमने के बोल रहा है যে আদিবাসী বিলাক ফরেস্টতো থাকব পারে, যেহেতু আদিবাসী বিলাকে হয় ট্রাইবেল মানুহ আর এই হিসাবত আদিবাসী বিলাকে ফরেস্টক রক্ষণাবেক্ষণ দিয়ার হিসাবত আদিবাসী বিলাকে ফরেস্টত থাকব পারে। ওটা একটা আইন পার হয়ে सुप्रीम कोर्ट में। लेकिन এইগিলা আইন কানুন গিলাকে হাইজ্যাক করে দেয় হয়, সাইড করে দেয় আর বলে খোঁজে না, আদিবাসী বিলাকৰ যদি এতিয়া ম্যাদী পাট্টা দিব লাগে, তেতিয়াহ'লে কমসে কম 70 साल के बोले प्रमाण देखाए लगी। तो सोचा कितना हमने के हाईजैक करत है और दूसरा मन के होले 5 बछर, 2 बछर, 7 बछर होले उमन के म्यादी के पट्टा देवाते। से चाहे आसाम सरकार तथा बीजेपी सरकार के हमें ধিক্কার দেখ খোঁজাতে। আদিবাসী যদি আপনি চিনি পোৱা নাই, তেতিয়াহ'লে একদিন আপোনাৰো বিপদ হ'ব, চাই ল'ব। আদিবাসী চিধা চাধা মানুহ হয়, যি জবন দিয়ে এইটো একদম পাক্কা জবনটো পুৰা কৰে। কিন্তু আপোনালোকে জবন দি পেলাই আপোনালোকে পুৰা কৰিব পৰা নাই। এই সময়ত চাব, ভগৱান চাই আছে। আজ দেখবা आदिवासी मान के भगवान देखाते। काल बीजेपी सरकार যদি আদিবাসী के बात के রাখে নাই পারি হলে बीजेपी सरकार ধ্বংস, একেবারে খাটাং, ওটা একেবারে খাটাং। যেহেতু भगवान हमने के साथ में है, हमने के देखाते है। हम এখান के কাটিন যাব? कांग्रेस क्यों बोली एखन हजार बार बीजेपी के बोला थी, ए हमने के सहायता कर। एमएलए एमपी टीम जाती, पल्लव टीम हला करा थी, संजय किशन टीम हला करा थी, सबका टीम हला करा थी। तुकार পেছে যদি আমার জাত के काम নাই হলে कहाँ যাব? একেটাই লাস্ট বাঁচা দুটো भगवान। সেকালে प्यारे भगवान मा आदमी मान ईशान प्रार्थना पूजा पाठ करा ताकि এই एमएलए एमपी मान যে মানুষের উল্টা পুল্টা করা থাকে মান সিদ্ধা হয়ে যাক, হয় না নয়? সেলাই मैं বেশি নাই বলে খোঁজা তো। আজ এই समय में একটা बात स्पष्ट करे खोजा तो, आज पल्लव लोचन दास हमारे एमपी लगे, उकार आगे लेबर मिनिस्टर रहे रामेश्वर तेली, कैबिनेट सेंट्रल मिनिस्टर लगे, कैबिनेट सेंट्रल के। संजय किसान हमने के स्टेट लेवल के रू लेबर मिनिस्टर लगे, लेबर एंड एम्प्लॉयमेंट के। सेरकम हमने के कामाख्या प्रसाद तासा एमपी लगे राज्यसभा के। लेकिन आज मुख्य बोला, हमार जाइत लाई कोनो आलोचना कई है ना, हमार जाइत लागिन कोनो একটা দাবি कई है ना। बोरो जनगोष्ठी लागिन যদি বিশ্বজিৎ দৈমারি নমিনি এমপি যদি हल्ला करे पारेल, हमार तो इतना जाना है, पल्लव, कामाख्या, रामेश्वर तिली है। मुखे बताओ तो एक दिन हमार जेतले हल्ला करे है कि? নাই। कहे है कि? ठीक है, हमने उरांग मुंडा लगी बेया पान पल्लव रोशन दास हमने का ठीक है, लेकिन उड़िया लाई कोनो कहे रे होले देखाक ना हो নিজেকে। যদি উড়িয়া सोचे होले, उड़िया लाई कोनो कहे है तो का बोलबो बोला?